ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ರಿಗೂ. ಇವತ್ತು ವರುಧಿನಿ ಏಕಾದಶಿ. ಬರುತಿನಿ ಏಕಾದಶಿ ಅನ್ನುವುದು ಈ ಏಕಾದಶಿಯ ಇನ್ನೊಂದು ಹೆಸರು. ಬರುತಿನಿ ಅಥವಾ ವರುದಿನಿ ಎಂದರೆ ರಕ್ಷಣೆ ಎಂದು ಅರ್ಥ. ಯಾವುದರಿಂದ ರಕ್ಷಣೆ ಸಿಗ್ತದೆ ಅಂತ ವಿಡಿಯೋದ ಫಲಶ್ರುತಿಯಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಈ ಏಕಾದಶಿಯಂದು ವಾಮನ ದೇವರನ್ನು ಆರಾಧಿಸಬೇಕು. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ನಾವು ಶ್ರೀ ವಾಮನ ದೇವರೇ ಹೇಳಿದ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ವಾಮನ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ಭಕ್ತಿ ಮತ್ತು ವಿಶ್ವಾಸದಿಂದ ಬೆಳಿಗ್ಗೆ, ಮಧ್ಯಾಹ್ನ, ಸಂಜೆ ಹಾಗೂ ನಾಳೆ ಬೆಳಿಗ್ಗೆ ತಲಾ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿದ್ರೆ ಶಾಪ, ಪಾಪ, ದುಷ್ಟಶಕ್ತಿ ಮತ್ತು ದುರದೃಷ್ಟದಿಂದ ರಕ್ಷಣೆ ಸಿಗ್ತದೆ. ಅನೇಕ ಸಾವಿರ ವರ್ಷಗಳ ಕಾಲ ತಪಸ್ಸು ಮಾಡಿದ ಫಲ ಸಿಗ್ತದೆ. 1000 ಕಿಲೋ ಚಿನ್ನದಾನ ಮಾಡಿದಕ್ಕಿಂತಲೂ ಹೆಚ್ಚು ಪುಣ್ಯ ಫಲ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗ್ತದೆ. ಹಿಂದಿನ ಜನ್ಮದಲ್ಲಿ ಮತ್ತು ಈ ಜನ್ಮದಲ್ಲಿ ಮಾಡಿದ ಕೆಟ್ಟ ಕರ್ಮಗಳ ದುಷ್ಪ್ರಭಾವ ಕಡಿಮೆಯಾಗ್ತದೆ. ಶನಿ ದೋಷದಿಂದ ಮುಕ್ತಿ ಸಿಗ್ತದೆ. ಕಡು ಬಡತನವು ದೂರವಾಗ್ತದೆ. ಮನೆಯಲ್ಲಿ ಜಗಳಗಳಿದ್ರೆ ಅದು ಬಗೆಹರಿತದೆ. ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳ ಫಲಗಳು ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗ್ತವೆ ಮತ್ತು ಸೌಭಾಗ್ಯ ವೃದ್ಧಿಯಾಗ್ತದೆ. ಇವತ್ತು ಈ ರೀತಿ ಪೂಜೆ ಮಾಡಿ. ಬೆಳಿಗ್ಗೆ ಎದ್ದ ನಂತರ ತಲೆಯ ಮೇಲೆ ಸ್ನಾನ ಮಾಡಿ ಸೂರ್ಯದೇವರಿಗೆ ಜಲಾರ್ಪಣೆ ಮಾಡಿ. ನಂತರ ತುಳಸಿ ತಾಯಿಯ ಎದುರು ರಂಗೋಲಿಯನ್ನು ಹಾಕಿ ಅಗರಬತ್ತಿಯಿಂದ ಆರತಿ ಮಾಡಿ ತುಪ್ಪದ ದೀಪವನ್ನು ಹಚ್ಚಿ ಆಮೇಲೆ ದೇವರ ಕೋಣೆಗೆ ಬಂದು ಮೊದಲು ನಿಮ್ಮ ಮನೆ ದೇವರಿಗೆ ತುಪ್ಪದ ದೀಪವನ್ನು ಹಚ್ಚಿ ಆಮೇಲೆ ಒಂದು ಮಣೆಯ ಮೇಲೆ ಅಥವಾ ಹಳದಿ ಬಣ್ಣದ ಬಟ್ಟೆಯ ಮೇಲೆ ಓಂ ಅನ್ನುವ ರಂಗೋಲಿಯನ್ನು ಹಾಕಿ ಅದರ ಮೇಲೆ ವಾಮನ ದೇವರ ಫೋಟೋವನ್ನು ಇಡಿ. ವಾಮನ ದೇವರ ಫೋಟೋ ಇಲ್ಲದಿದ್ದರೆ ಶ್ರೀರಾಮದೇವರ ಅಥವಾ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ದೇವರ ಅಥವಾ ಶ್ರೀ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವರ ಫೋಟೋವನ್ನು ಕೂಡ ಇಡಬಹುದು. ನಂತರ ದೇವರಿಗೆ ಗಂಧ, ಅರಶಿನ ಮತ್ತು ಕುಂಕುಮವನ್ನು ಹಚ್ಚಿ ಸೇವಂತಿಗೆ ಹೂವು ಅಥವಾ ಬೇರೆ ಹಳದಿ ಬಣ್ಣದ ಹೂವು ಹಾಗೂ ತುಳಸಿ ಮಾಲೆಯನ್ನು ಇಡಿ. ನೈವೇದ್ಯಕ್ಕೆ ಪಂಚಾಮೃತ, ಬಾಳೆಹಣ್ಣು ಮತ್ತು ಬೇರೆ ಹಣ್ಣು ಹಂಪಲನ್ನು ಇಡಿ. ನಂತರ ಅಗರಬತ್ತಿಯಿಂದ ಆರತಿ ಮಾಡಿ ತುಪ್ಪದ ದೀಪವನ್ನು ಹಚ್ಚಿ ಕೊನೆಗೆ ಆರತಿ ಮಾಡಿ ದೇವರಿಗೆ ಅಕ್ಷತೆಯನ್ನು ಹಾಕಿ ಪ್ರದಕ್ಷಿಣೆ ಮಾಡಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿ ನಮಸ್ಕರಿಸಿ ಆಮೇಲೆ ದೇವರ ಎದುರು ಹಳದಿ ಬಣ್ಣದ ಬಟ್ಟೆ ಅಥವಾ ಮಣೆಯ ಮೇಲೆ ಕೂತು ನಾನು ಮುಂದೆ ಹೇಳುವ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿ. ಇಡೀ ದಿನ ಉಪವಾಸ ಇರಿ. ನಿರ್ಜಲ ಉಪವಾಸ ಮಾಡಲಿಕ್ಕಾಗದಿದ್ರೆ ನೈವೇದ್ಯಕ್ಕೆ ಅರ್ಪಿಸಿದ ಹಣ್ಣು ಹಂಪಲನ್ನು ಸೇವಿಸಿ. ಮತ್ತು ಇವತ್ತು ಮಧ್ಯಾಹ್ನ ಹಾಗೂ ಸಂಜೆ ಕೂಡ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಪೂರ್ತಿ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿ. ನಾಳೆ ಬೆಳಿಗ್ಗೆ 6:54ರಿಂದ 8:31 ಮಧ್ಯದ ಸಮಯದಲ್ಲಿ ಪುನಃ ಶ್ರೀ ವಿಷ್ಣುದೇವರಿಗೆ ಪೂಜೆ ಮಾಡಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳಿ ಉಪವಾಸವನ್ನು ಬಿಡಿ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ ಸೂರ್ಯದೇವರ ರಥದ ಸಾರಥಿ ಯಾರು ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಸಿ ಅರುಣದೇವರು. ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಮಂಜುಳಾ ಎಸ್. ಮಂಜುಳಾ ಅವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಮುಂದುವರಿಸಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ವರುದಿನಿ ಏಕಾದಶಿಯ ಇನ್ನೊಂದು ಹೆಸರೇನು? ಎ. ಬರುತಿನಿ ಏಕಾದಶಿ, ಬಿ. ವರುತಿನಿ ಏಕಾದಶಿ, ಸಿ. ಚೈತ್ರಕೃಷ್ಣ ಏಕಾದಶಿ, ಡಿ. ಎಲ್ಲವೂ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ವರುದಿನಿ ಏಕಾದಶಿ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ವಾಮನಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ತ್ವಯಾ ಚ ಮೇ ಕೃತಂ ಸ್ತೋತ್ರಂ ಪಠಂತಿ ಭುವಿ ಮಾನವಾಃ ತೇಷಾಂ ಪುತ್ರೋ ಧನಂ ಸಂಪನ್ನ ಹೀಯಂತೆ ಕದಾಚನ ಅಂತೆ ಮತ್ಪದಮಾಪ್ನೋತಿ ಯದ್ವಿಷ್ಣೋಃ ಪರಮಂ ಶುಭಂ. ತ್ವಯಾ ಚ ಮೇ ಕೃತಂ ಸ್ತೋತ್ರಂ ಪಠಂತಿ ಭುವಿ ಮಾನವಾಃ
तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः
तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः
तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः
तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः
तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः
तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः
तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम् त्वया च मे कृतं स्तोत्रं पठन्ति भुवि मानवाः तेषां पुत्रो धनं सम्पन्न हीयन्ते कदाचन अन्ते मत्पदमाप्नोति यद्विष्णोः परमं शुभम्